नमस्ते, प्रणाम, स्वागत बा रउआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल हिट, बिल्कुल खतरनाक मैटर भोजपुरी कांवर भजन। सावन स्पेशल के भोजपुरी बोल बम के गाना लेके आ गइल बानी रउआ सबन खातिर। उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एकरा के बढ़िया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कहते तो 100% बाकी गाना रउआ मार्केट में ब्लास्ट करी। इससे पहले रउआ सबन से कहल चाहब कि अगर वह गायकी में इंटरेस्ट बा, गायकी में कदम रखले बानी, गायकी कल चाहत तनी और रउआ के बढ़िया मैटर नइखे मिलत, बढ़िया से गाना नइखे मिलत, बढ़िया तुकबंदी नइखे मिलत, तो अगर हमारा चैनल पे आ गइल बानी तो रउआ सबके निराश भइले के जरूरत नइखे। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, चाहे बोलबम के गाना, चाहे वो अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। भैया हम तो चार्ज ले ले, लेकिन मैटर में रउआ सबके कोनो शिकायत ना मिली। तो ऐसे कहल चाहब रउआ अगर हमारा चैनल पर पहली बार बानी तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करें तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लगा तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल जाए कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा, ई रउआ सबन के हम गा के बताओ तनी। उम्मीद करती रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देखिए गाना कैसे बा। एगो औरत अपना पति से कहतिया, हे जी सुनी ना कि पिया ले ली न कान्हे पकाओ, बोल बम बोलते बढ़ जाई पावर, हवे सावन के पावन महीना, शिव के नमवा गुजता देसावर, बहनी के कांवरिया कांवर, बहनी के कांवरिया कांवर, लेके जई हाथ से ए हो गंगा जी के जलवा भरी ह, जाके देव घरवा ढरी ह, करी ह रजिया भोले नाथ से। ए हो गंगा जी के जलवा भरी ह, जाके देव घरवा ढरी ह, करी ह रजिया भोले नाथ से। तो उम्मीद करते हैं मैटर हुआ सबके बेहद पसंद आए लो। अगर ये गाना के रुआ फुल लिखवाल चाहते हैं तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, कॉल कर सकले या व्हाट्सअप कर सकले। रुआ के बिल्कुल उचित चार्ज पे फुल गाना मिल जाए। एक और बात रुआ सबसे कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोई मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहते हैं। ऐसे कि हम गायक तो ना ही रुआ समझ के खाली बता सकिले, समझा सकिले। ये रुआ ऊपर डिपेंड करता हुआ जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना और मार्केट में ब्लास्ट करी। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक के लिए रुआ सबसे अनुमति चाहतनी। अगर रुआ कोनो भी तरह के म्यूजिक भी बनवाल चाहतनी तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए रुआ सबसे अनुमति चाहतनी। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभो।